सामीअ जी वीचारधारा वेदन जी वाणी। वेदन जी वाणी सार लखाए सभ खे। वेदन जी वाणी सार लखाए सभ खे। लधी खाण ख़ुशीअ जी कंहिं प्रीतम पुराणी। लधी खाण ख़ुशीअ जी कंहिं प्रीतम पुराणी। कंहिंखे सले कीन की अकह कहाणी। कंहिंखे सले कीन की अकह कहाणी। मौज मिली माणी पाण वराए पाण में। मौज मिली माणी पाण वराए पाण में। पीठ वेदन जी वाणी सार लखाए सभ खे। लधी खाण ख़ुशीअ जी कंहिं प्रीतम पुराणी। कंहिंखे सले कीन की अकह कहाणी। मौज मिली माणी पाण वराए पाण में। ॿियों श्लोक वेदन जी वाणी। वेद चवनि हिकु वाक ऐन अभेद अनभई। वेद चवनि हिकु वाक ऐन अभेद अनभई। समुझे को सामी चए महबती मुश्ताक। समुझे को सामी चए महबती मुश्ताक। जंहिंजा करे सतगुरु चश्म जगाए चाक। जंहिंजा करे सतगुरु चश्म जगाए चाक। प्रसन्नता खों पाक पूरण ॾिसे पीअ खे। प्रसन्नता खों पाक पूरण ॾिसे पीअ खे। रिपीट वेद चवनि हिकु वाक ऐन अभेद अनभई। समुझे को सामी चए महबती मुश्ताक। जंहिंजा करे सतगुरु चश्म जगाए चाक। प्रसन्नता खों पाक पूरण ॾिसे पीअ खे। टियों श्लोक वेद पुराण कुरान कबी सभिनी में हिकु सूत। वेद पुराण कुरान कबी सभिनी में हिकु सूत। समुझी ॾिसी सामी चए लाए मन मजबूत। समुझी ॾिसी सामी चए लाए मन मजबूत। जीअं आकाश घटनि में तीअं सभ में साक्षी भूत। जीअं आकाश घटनि में तीअं सभ में साक्षी भूत। को आत्म रति अवधूत समुझे हिन सुखनि खे। को आत्म रति अवधूत समुझे हिन सुखनि खे। वेद पुराण कुरान कबी सभिनी में हिकु सूत। समुझी ॾिसी सामी चए लाए मन मजबूत। जीअं आकाश घटनि में तीअं सभ में साक्षी भूत। को आत्म रति अवधूत समुझे हिन सुखनि खे। चौथों श्लोक वेदन जो। वेदन वचन चयो सूधो सफ़ाईअ जो। वेदन वचन चयो सूधो सफ़ाईअ जो। कोरियुनि मां कंहिं हिकिड़े गाहक ग्रहण कयो। कोरियुनि मां कंहिं हिकिड़े गाहक ग्रहण कयो। पीतो प्यालो प्रेम जो जंहिं छॾे हठ हयो। पीतो प्यालो प्रेम जो जंहिं छॾे हठ हयो। रहे ठार ठहियो सामी सार स्वरूप सां। रहे ठार ठहियो सामी सार स्वरूप सां। पीठ वेदन वचन चयो सूधो सफ़ाईअ जो। कोरियुनि मां कंहिं हिकिड़े गाहक ग्रहण कयो। पीतो प्यालो प्रेम जो जंहिं छॾे हठ हयो। रहे ठार ठहियो सामी सार स्वरूप सां। वेदन जो पंजों श्लोक सामी संत हिकु रूप साख ॾियनि था सच जी। सामी संत हिकु रूप साख ॾियनि था सच जी। समुझी ॾिसी सामी चए तूं आत्म संधि अनूप। साक्षी ब्रह्म स्वरूप ॿोलण वारो समथी। साक्षी ब्रह्म स्वरूप ॿोलण वारो समथी। रिपीट सामी संत हिकु रूप साख ॾियनि था सच जी। समुझी ॾिसी सामी चए तूं आत्म संधि अनूप। साक्षी ब्रह्म स्वरूप ॿोलण वारो समथी।